हेलो, हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। संत महात्मा मन आइन, तब विचार करिन। विभांडक मुनि कथे, मोरे पुत्र हे भई। त कइसे आपके पुत्र महाराज? आपके शादी न बर बिहाव न कहीं, न कोनो नारी नइ दिखे। अरे का बतावं भइया, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे। कइसे? अइसे बात। अब ये मोर पुत्र हे, त एकर नामकरण करना हे। त बड़े-बड़े पंडित देवता मन विचार करे लगे, हे नी? हिरण्यगर्भ से जनम ले हे, विभांडक मुनि के शरीर के शक्ति, हे नी? अउ हिरण्यगर्भ से जनम ले हे लइका के नाम, एक नाम सिंगी ऋषि होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरण के गर्भ से जनम ले रिहिस ना, त ओकर बीच माथा में अइसे सींग निकलत रहा, सींग। हाँ, संत महात्मा मन देख के कहे लग गे, ये लइका के नाम श्रृंगी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये सींग ह बाढ़ही त बिनसुल के दिखही महाराज। महात्मा मन कथे विचार करके देख, भगवान शिव जी के आराधना करही, अउ आराधना करही त ये सींग ह लोप हो जाही, हे नी? बड़े जान आगे चल के महात्मा बन, हमर आशीर्वाद। वो लइका के नाम श्रृंगी ऋषि हो गे। गौ माता गोरस पिया के आठे पाठे लइका बाढ़त हे। हाँ, विभांडक मुनि ओकर पिता, ओकर देखभाल करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये रहा, अयोध्यापुरी में राजा दशरथ राज करत हे, अउ तीन झन पत्नी हे, अउ तीनों पत्नी सुमति हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजीजा अंदर दशरथ महाराज अउ तीन झन पत्नी में सुमति हे, अउ सुमति तेकर घर में कोई झंझट थोरे होही जी। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। देखो, जहाँ सुमति रथे उहाँ लक्ष्मी के निवास होथे, हे नी? लालच में लक्ष्मी ल कहूँ कबे त नइ पास दादा, उहाँ सुमति होना चाहिए। अउ पति अउ पत्नी में सुमति हे तो ओकर गृहस्थ। बोल दुर्गा मैया की जय। एक झन सेठ रहा, एक झन सेठ किराना दुकान वाला, अउ ओकर पत्नी, अउ दोनों म अतका सुमति, हे नी? एक झन, हाँ, कहीं बात हो जाए तो पत्नी अउ पति कोई सलाह करे बिना कोई कामे नइ करे ओमन। अतका सुमति पति अउ पत्नी में। हाँ, वो नइ रहा दुकान में त पत्नी रहा, पत्नी रहा, पति रहा। सुमति, नारद जी पहुंच गे उंहचे, रहा तो इकर सुमति अब्बड़ बनथे, रहा तो कतका विश्वास एक दूसरे के प्रति। कहिके उहां नारद जी पहुंचे लगे दादा परीक्षा ले बर। हरि गोड़ हाथ लमाए हे, ते मन तीन-तीन झन के जगह ल झन घेरो। पहली मैं बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा मैं बंदव पाखा के ओधइया ला, तीसरा मैं बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा मैं बंदव मुंह के फकथक विघ्न बाधा हे। हाँ, तो एक कनी खसक जाव दाई हो, निवेदन हे। हाँ, अउ ते मन ओती बइठत जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति रहा हे, वो सेठ अउ सेठानी दोनों में, हे नी? पति अउ पत्नी में एक सुमता, सुमति हे। नारद जी उहां परीक्षा ले बर पहुंचे लगे दादा। हर लगे सेठ गा, नारायण, नारायण। कथे, आ, आ गुरु दादा आया। हाँ, प्रणाम प्रभु, कथे, खुश रह। बने, बने बेटा, कथे, वाह, सब जोरदार चकाचक हे महाराज। हे नी, परिवार कथे, मोर पत्नी जोरदार मिले हे, लक्ष्मी बरोबर हे मोर पत्नी, मोला पूछे बिना कहीं नइ करे, जोरदार जीवन में आनंद हे महाराज। कहे लगे, आनंद तो हे बेटा, लेकिन ते कइसे सुखात हस रे, कहि दिस। हव, एको झन बने हे तेला कहि देन ते जबरन, ते कइसे सुखात हस यार? ओ दारी बने देखे रहे हों कबे नी, वो अपन शरीर अइसे देखी हो। सही सुखात हो जी। नारद जी परीक्षा के ले बर उसने कहि दिस, ते कइसे सुखात हस रे? अइसे कथे, मैं कमजोर दिखत हों गुरु दादा? कथे, हव, ओ दारी आ रहे हों त बने बने रहे, ये दारी ते कमजोर दिखत हस। त का कारण हे महाराज? आज तो सब ला जानने वाला। कथे, अब का कारण ला बतावं? नहीं गुरु दादा, बताबे तब बनही। कइसे? ये सब सुखात हे, तेकर कारण तोर घरवाली हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पत्नी के सेती सुखात हे। त मोर पत्नी त अब्बड़ सेवा करथे मोर गा, समय में भोजन, समय में चाय, समय में पानी, समय में सेवा सत्कार, मोर इच्छा खिलाफ कोई काम नइ करे। अउ उसने पत्नी नइ मिले मोला, अतक सुंदर मोर पत्नी, अउ ओकर सेती मैं कइसे सुखात हों? कथे, ते ओला काला जानबे बेटा, अगले जनम के कुतरी वो ह। बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के कुतिया ए। कुतिया ए? कथे, हव। त कइसे हो, तब वो कइसे सुखात हों मैं ह? कथे, ओकरे सेती सुखात हस। कइसे? ते सुतथस तहाँ रात के तोला चांटथे वो। बोल दुर्गा मैया की जय। ते सुतथस ना, तहाँ रात के वो तोला चांटथे बेटा। अइसे किहिस गा। हे भगवान, एकरे सेती में मोला चांट चांट के सुखो देथे वो। सही महाराज? कथे, हव। त कइसे मैं पतियाहूं? कथे, आज ते खाबे अउ सुतबे अउ नींद मत परे, ते जागत रहिबे। अउ देखबे आधा रात होही तहन तोला चांटही किहिस गा। हाँ, एकर मन में आगी बार दिस ओह नारद। नारद, जेकर बाद रद नहीं होय ते नारद कथे। परीक्षा ले बर आहे ददा। देखबे आज सुतबे तोला चांटही, रोज चांटथे, ओकर आदत परे। अइसे किहिस गा, कथे रहा तो आज नी सुतों मैं देखहूं कहिके, हे नी, एकर मन में प्रतिशोध होगे, दुकान में बइठ गे, चिंता होगे। कहाँ हे? हाँ, तोर पत्नी? कथे घर डहर होही महाराज। ले आगे, घर डहर घलोक चल देथों। ले, ले जा महाराज, एला तो टेंशन होगे। काला ओकर संग में नी रिहिस, नारद जी पहुंच गे घर में। नारायण, नारायण, आ गुरु ददा आया। पानी दिस, पाँव परिस सुंदर, बइठिस, बने बने बेटी? कथे, हाँ बबा, बने बने, सब अच्छा हे। अइसे कहि दिस गा। अइसे किहिस तब कहे लगे, कइसे कमजोर दिखथस बेटी? उदरिया रहे हों त बने दिखत। त बने थों का बबा? कथे, नहीं, मोर आँखी में कमजोर दिखत हे। त का कारण हे? खात हन, पियत हन, पति प्रेम करत हे, सब बढ़िया हे, बने बने हवन। अउ का चीज के? हाँ, कोई चीज के कमी नहीं हे महाराज। कथे, उसन बात थोरे बेटी, कइसे? तोर घर वाला के सेती सुखात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर घर वाला मोर पति बने हे गा, अब कइसे सुखात हस? कथे, अरे अगले जनम के उ नूनहा बइला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के नूनहा बइला। अब ते कइसे गोठियात हस महाराज? कथे, मैं जानत हों, तेला बतात हों बेटी, हे नी? अगले जनम के नूनहा बइला, अब ते नी पतियास नी, आज सुतही तहन चांटबे ओला। अउ नूनछुर लागही, समझ जा नूनहा बइला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी लड़ा दिस अउ अंतर ध्यान होगे गा। हाँ, ये मने मन में कहत हे, भगवान, एकरे सेती मैं सुखात हों। वो कहत हे, हत तोरे कुतिया, ते मोला चांट चांट के सुक्खा कर दे रे। अइसे कहिके वो कहत हे, आन दिन 9-10 बजे सुते ते, दिन बुड़तहा खा के सुत गे ददा। अउ वहाँ पर सिरिज के लउठी ला सिराना म राखे हे, ये चांटही त फटकारहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चांटही ते मारे, कहिके बड़े जान गेंड़ा राखे हे, अउ सुत गे, नींद नी परे हे ददा। ए सेठानीन कथे आई, आन दिन तो वहाँ 9-10 बजे सुते दई, अउ आज कइसे आज जल्दी सोवा पर गे, बने होही सुतिस, हम चांटबोन दई, देखबोन खीसो। ओला वो लड़ा हे, ओती वो लड़ा हे, दोनों झन ला आगी बार दे हे। अब ये सुते हे, नींद नी परे हे। अब ये बर्तन भाड़ा मांजिस अउ आके देखिस, नेत घात जमात हे, चांटहूं कहिके। ये अउ नाक ल बजा दिस, नींद परत हे कहिके। अइसे कहा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन। हव, सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे। अइसे नी सुता, घटर घटर करत हस। कमाए धमाए रबे दई, एकर घटर फरर मारत रह। ता डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर ओकर नाक ह घोला जा रथे। हव, डोकरा मन के जादा बाजथे, घटररा भरर, घटररा भरर कही। ता अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही, काबर ओकर में कार्बन आ जाथे गा। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमी के मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजथे, दाई मन के पहला नंबर के कइसे बाजही? सिनीपिटी, सिनीपिटी कथे, ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ, त कति ल हवा जाही? छेकानी जाथे गा, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, ता गा। हव। हमरो संग में एक झन मंदिरा वाला आय गा, वो नी आया, वो डोकरा हो गे रिहिस। हाँ, पहिली दिन संघर गे, पहिली दिन सुते गा, लाइट ला बंद कर दे, सुते। अच्छा नींद पर रहा हे, ओकर नाक बाजे शुरू होइस ददा। अइसे करे वो, चढ़े। अइसे करे, ओकर बाद उतार अउ आथे। मैं हर अचानक नींद खुल गे मोर गा, अउ नींद खुली तब कथों, "हे भगवान, ये का फुसरथे इहाँ?" लट लट डरे वाले लट्टू चालू करेंव, अउ चालू करेंव देखेंव त वो फुसरत रहा हे। ता गा। अइसे करे, ओकर बाद ढीले हो। अइसे कहा हे, देखेंव ओकर मुंह ला, त आघू दांत ह पोंडा रहा। उही डहर ले हवा ल फेंके हो। मैं कहेंव, "इही फुसरत हे ददा।" कइसे? वो दिन ले हमन दूसरा ल नी सुतान। हाँ, एक तो रात भर हमन जागे हन, एको घंटा सुतबो ते नाक बजाबे, काला सुतबो कहे। एकरो बात हे, वो उबड़ी सुताथन ना। ये बेंजो वाला अइसे सुतथे, नींद के परत ले कम से कम उबड़ी रह भैया कहे। अब अइसे उतान सुता देबे नहीं, त हमन एको झन नी सुतन। तेकर ले एला पहिली सुताथन, उबड़ी रह। हमन नींद के परत ले तहन ओ पार कहीं का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाक बजात हे का जबरन के, नींद तो नी परे। अई नुनहा बइला हे कहे हे दई, अउ चांटहूं त नुनछुर लागही कहिके हे, कहिके। अइसे चांटिस गा। तब त मइनसे के शरीर ह नुनछुरहच रही का, रात दिन नमक खात हते। अइसे चांटिस, चांटिस तब तो, हाँ, ये तो धीरे धीरे हाथ में वो सिरिज के लौठी डहर लेगत रहे। जइसे चांटिस उठाइस टेम्पा भदाक दिस ओला गा। हाँ, कुतिया गतर के, कइसे मोला चांट, चांट चांट के मोला सुखो दे कहात हो। ये कहे लग गे, हाँ, नूनहा बइला, तोरे सेती मैं सुखात हूँ। झगरा तैयार हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झगरा रगारी, गारी गल्लत देल नहीं आय ओमन ला। वो कुतिया कहात हे, नूनहा बइला। अब दोनों में बात ठन गे। अरोस परोस के मन आगे, का होगे, का होगे? एकरे सेती मैं सुखात हूँ, एकर सेती मैं सुखात हूँ। त बने बने खात पियत हो, कथे नहीं, ये अगले जनम के कुतिया ए, कथे अगले जनम के ते नूनहा बइला। अपरा चावरा म बइठ के मजा लेत हे। ले, ले, अइसे कहे। ये मजा लेत रहा, ओतकी जुवार निकलिन दू चार झन। देखथे कोन बताइस तुमन ला? कथे हमर गुरु दादा बताइस। का नाम हे? कथे नारद जी। अइसे कही त मुड़ी धर ली। जे नारद के बात में रही तेकर जीवन बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे लहुट के ओती नारद जी बइठे रहा, हाँसत हे, कइसे कहि दे महाराज? कथे मैं परीक्षा ले हूँ जी, उंकर में सुमति हे के नहीं हे ते। कथे तुंहर सुमति नहीं हे, कहीं परीक्षा ले, उंकर जीवन में आगी बरत हे। अइसे कि नारद जी टूंग ले उठिस अउ पल्ला, काबर? एको झन कोनो बिगड़हा आदमी आ जाही, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति हे ना, तेला बिगड़इया अब्बड़ हे ददा। कइसे? हाँ, दूसरा के भरोसा म जीवन ल यापन करहूं तबे तब बनही। त दूसरा कहि देथे, तिही म जीवन बिताथन हम। एकरे सेती दुख कलेश आथे। तो सुमति राखो जीवन में। जहाँ सुमति हे, उंहचे संपत्ति के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज तीनों रानी के सुमति हे, बहिनी के बरोबर समय बितात हे। हाँ। दशरथ महाराज एक दिन शिकार करे बर निकले लग गे। कमर में तलवार, तरकस में बाण धनुष, किरीट मुकुट, अइसे वाला जूता, अइसे राजा मन अइसे पहिरथे त रेंगथे, चर्रा चर्रा। ये थोरे गरवा खुर जइसे ही बइठे घोड़ा में चले लग गे दशरथ राजा। शिकार करे बर बियाबान जंगल पहुंचे लग गे ददा। तब शिकार करे बर उही जंगल में पहुंचत हे, तब विभारक नाम के वन, अब विभारक नाम के वन में शिव जी अउ पार्वती रमन करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ दिन में तपस्या ल जागे हे भोलेनाथ महाराज। कइसे? अउ तपस्या ल जागे रहय ना, तब पार्वती ओला कहे, भोलेनाथ, 10-10 साल होगे तपस्या म बइठ गे, हे नी, मोला प्रेम नइ करत ते काबर बर बिहाव करके लाने वो? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नइ करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। त चल दई पिकनिक लेके किहिस। बने बने नावा नावा आथे नी, ते मन पिकनिक जाथे। हे नी, 15 दिन वो गुपचुप खवाही, तब तोला रांध खवाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक नंदिया बइला म बइठे हे, शंकर जी संग सुंदर सुंदर जगह म भ्रमण करत हे। अब उही विभारक नाम के वन में पार्वती अउ शिव जी रमन करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आदि पुरुष हे शिव जी अउ पार्वती, ये दोनों झन वो जंगल में निवास करे हे। तब कहे लग गे, देख, हाँ, पार्वती, ये जंगल में जतका धूर ले, हाँ, ये विभारक नाम के वन हे ना, त इहाँ कोई पुरुष नइ रहय, केवल मैं एके झन पुरुष हूँ। अउ जतका हे ना, हाँ, वो सब नारी हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव जी के बानी हे, काबर आदि पुरुष हे ना, अउ शंकर जी के सामने में कोनो पुरुष हे? नर अउ नारायण। कइसे? हाँ, एके झन हा नर ए। कोन हा? कोन हरे कथे? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब हमन भगवान के सखी हन, तब तो अइसे मुंह ला ढांके रथों मैं 24 घंटा। हमन जतका हन ते भगवान के सखी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत साही में, साधु साही में बात हे। हाँ, बिल्कुल मन मुंह ला ढांकी तब आरती वारती करथे। हाँ। सुंदर शिव जी एके झन आदि पुरुष हे, ओकरे अंश अंश, हे नी? तो वो विभारक नाम के वन में जतका पुरुष रहिन, तहू मन हा सब नारी बन गे। उही वन में दशरथ महाराज जात हे शिकार करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध हवा चलत हे। पार्वती अउ शिव जी विभारक नाम के वन में रमन करत हे ददा। कइसे? तो शिव जी एके झन पुरुष हे अउ जतका हे ते सब, हाँ, नारी स्वरूप होगे। उही में दशरथ प्रवेश कर दिस जंगल में। जइसे दशरथ प्रवेश करिस हे, वहू पुरुष नइ रहिस ददा, नारी स्वरूप हो दुर्गा मैया की जय। शिव जी के लीला हे ना, शंकर जी के रहत ले कोनो पुरुष हो सकथे? हाँ, विभारक नाम के वन में जइसे प्रवेश करिस, वहू नारी बन गे। अउ जतका वातावरण में शिव जी के अंश हे, हाँ, शक्ति के अंश प्रवेश हे। हाँ, प्यास लागी तब वो पानी में घलोक शिव जी के अंश हे, शरीर के शक्ति के। अउ तो सब नारी बन गे, ईश्वर अंश जीव अविनाशी। जतका जीव संचार होइस ना, हाँ, ये शिव जी के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बन गे हे, अउ नारी बने हे त दशरथ पानी पीस हे, जइसे जइसे पानी पीस त वातावरण में पूरा शक्ति प्रभाव हे, हे नी? जे उहाँ प्रवेश करही ते नारी बन जाही, हे नी? वो पानी में शिव जी के शक्ति प्रवेश हे। पानी पीस हे दशरथ महाराज, हाँ, अइसे देखिस पानी पिए बर त चेहरा दिखिस गा, तो नारी के स्वरूप बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे भगवान, ये मोर पीछे में कोन नारी हे? देखथे कोनो नहीं। फेर पानी देखिस ते माईलोगन। मैं दशरथ हूँ कहत, लेकिन वो कृपा हे भगवान के। हाँ, उहाँ कोई पुरुष नहीं, केवल शिव जी के हिसाब से। दशरथ घलोक नारी बन गे, अउ पानी ल देखिस नी, त ये तो महतारी के रूप धारण करे हे। देखिस अइसे टमड़े खिनवा मिनवा सब पहिरवान, धोती बंगाली गायब, साड़ी पहिरे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे, "ये कइसे होगे?" जइसे होगे तइसे होगे, अउ का हे? ते शिकार करे ला आए रहे, हे नी? हाँ, वो विभारक नाम के वन में अइसे लीला होगे, त दशरथ ह नारी के स्वरूप बन गे। अउ जइसे पानी पीस, त शरीर के शक्ति रहिस शिव जी के, शक्ति प्रवास, गर्भ से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के अब्बड़ लीला, हे नी? हाँ, गर्भवती, नानमुन बात हे, अइसे अइसे लीला होहे, हे नी? त सुनबे त बड़ा अचंभा, त भगवान के लीला में संशय करे के नहीं होय, वो जो कर सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेव जनम होइस त 12 साल ले गर्भवती। अरनी माता ह व्यास नारायण के पत्नी, 12 साल, कते 12 साल ले गर्भवती रथे। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। 9 महीना, 10 महीना, अब 12-12 साल ले कते गर्भवती रही गा, लेकिन गर्भवती रहिस हे, अउ होबे करिस नी, त 12 साल के लइका ल पैदा करिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे नाम सुखदेव होइस। भागवत कथा के प्रसंग। कइसे? एक झन दशरथ मन के, ये तो नारी बन गे हे दशरथ ह, तब गर्भवती होइस हे। दशरथ के पुरखा मन हा छोकरा ह गर्भवता होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुरुष ह यज्ञ करे पहिली लोग लइका पाए बर, यज्ञ करे सतयुग द्वापर त्रेता में, हे नी? हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे, हे नी? हाँ, मैं ज्यादा से ज्यादा बात आप मन ल पता लग जाए, अइसे मैं बता देत हूँ, समझहू तब ठीक हे। ये रामायण में नहीं हे भाई, ये में खोजबे कते करे यार, गर्भवता वाला। ये रामायण में नहीं हे, रामायण अब्बड़ अकन हे। रामायण सतकोटि अपारा, ये दूसरा रामायण के कथा हे। हमन तीर्थ यात्रा जाथन त उहाँ मिठाई पेड़ा नहीं ले, वो वेद पुराण ला देखथन, हे नी? हाँ, घर के मन कथे खई खा जा, एला पढ़ो ना, ये जीवन भर के खई हे। एला पढ़बे त उद्धार हो, जलेबी खा भुला जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? सुंदर। इवरनाथ राजा, हे नी? हाँ, ये दशरथ मन के पुरखा हे। अउ जग करिस पुत्रेष्टि जग नी, त आधा रात के अग्नि देवता प्रकट होगे गा। अउ वशिष्ठ ल जल ल दे दिस, ए दे, ये जल ल रानी ल पिया देबे, गर्भवती हो जाही। आधा रात के बात हे। उकरा मढ़ा दिस लोटा के पानी, पतरी ल तोप दिस, बगल में राजा सुते रहा। त कई झन ल उसमिंदा म पानी पिए के आदत रथे, हे नी? कमरा म पानी राख देवो, हाँ, पीबो न कर। कई झन आँखी मुंदाच रही, पलंग ले से टमड़ा टुमड़ा पी डारही, पी के सूत जाथे। उसने राजा घलो के आदत रहिसे, रानी ल पिए बर दे रहिसे, राजा आँखी मुंदे मुंदे पी दिस, मढ़ा दिस, सूत गे, बिहनिया उठिस अउ नहाए ल चल दिस। नहा खोर के रानी राजा आइस ना, तब महात्मा कथे, साधु मन ल, ए साधु कथे, काय महाराज? ओ लोटा म जल हे, तेल दे दे। इही जाके देखथे, तुहत नहीं हे जल। गुस्सिया गे महात्मा, ए जल ल कोन? हाँ। कोन एकर पान करे, बताओ। राजा कथे, सुतनिंदा म ही पी डारेंव का ते, अइसे किहिस नी। हाँ, गुस्सिया गे महात्मा, पुत्र पाए बर जग करत रही, रानी पिए रहती, गर्भवती होए रहती, ते पी दे, जा गर्भवती हो जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज ल देख के इवरनाथ कथे, ते कइसे गोठियाथस महाराज? कइसे? माता मन के धर्म हे गर्भवती, उकर बात हे भाई। अउ छोकरा गर्भवती होई, गुस्सिया गे महात्मा। कइसे? दूसरा ल बुखार धरे अउ ते खाबे त तोला रिएक्शन नहीं होई? हे नी, दवाई जे खाही तेला प्रभाव करी। हाँ, त कइसे करो? एला कैंसिल कर देन कथे, भगवान के दवाई कैंसिल नहीं होय। तब कइसे करो? कथे, अउ कइसे करबे? 9 महीना पूरही तब बलाबे जी किहिस। अब महात्मा मन उठ के रेंग दिन, राजा कथे, "ए, साधु के दिमाग सेठिया गे हे। वाह, माता मन के कर्म छोकरा मन से थोरे होही, त जे दवई खाही तेला होही, तमाशा थोरे हो।" कइसे? समय बीते लग गे ददा, 1 महीना होइस, पेट बढ़त हे, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे? गांव में रेंगे राजा ह गोरा नारा, माता मन गर्भवती होथे, चिकन चिकन दिखथे नी, त राजा गर्भवती होही त ओहू नी दिखही वो। अउ गली में से रेंगे, त गांव के मन कहा, "ए राजा जग करे हे, फायदा करत हे दई राजा ला।" वो का फायदा करे हे, तेला वो जानही बिचारा। समय बढ़े लग गे, 3 महीना, त ये बंगाली नापा म बने, पेट ह बाढ़ही, थोरे बंगाली बाढ़ही। कइसे? बंगाली कड़ा हो गे, हमाय नहीं, अब दंगदंगा परे हे राजा। 4 महीना, 5 महीना, 6, 7 महीना, अउ 7 महीना होइस तब माता मन ला सधौरी खवाथे, छोकरा ल थोरे सधौरा खवाही। कइसे? राजा ल शरम हो गे, घर में खुसरे रहय, नी निकले गा, हे नी? रानी रंग रंग के रांधे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, ले महाराज खाव, त मैं नी खांव, बस्साथे मोला। हे नी? हाँ, गर्भवती रथे तेला बस्साथे कथे, भुंजवा उंजवा। रंग रंग के रांधथे माता मन, रखिया बरी मुनगा चरचरात, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन। अपन खाय ल धरही त ओके आथे, ओक कही। हमर गांव भाई, इहां झेलत हो, तेला हमन का जान। गर्भवती माता मन के स्वभाव अइसे, वो कहीं नी सुहाथे, वो खाही गा, नी खान, बस्साथे ते। त एको कौंरा खा ले, नी खान, सेव खाबे? हाँ, हाँ। काजू किशमिश नानो? नी खान। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? कथे छुही। छुही अम्मट अम्मट ह सुहाथे गर्भवती मन। हमर गांव डहर एती रसगुल्ला झेलत हो, तेला हमन का जान। अलग अलग जिला हे नहीं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल बड़ा दुख हो गे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, कइसे? 9 महीना होइस तब तो दुख हो गे, हे भगवान, एक ले दू भाग कइसे होहूं कहिके भगवान ल आराधना करिस ना, त अश्वनी कुमार मन आ गे। इमन देवलोक के डॉक्टर हे, अश्वनी कुमार, उही मन प्रकट होइस, ऑपरेशन करके लइका ल निकालिस, ओकरे नाम मानधाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानधाता नाम पड़ गे। कइसे? हाँ, ये पिता गर्भ से जनम ले हे मानधाता। ओकरे बेटा मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करिस। भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो अइसने अइसने प्रसंग ला बोले नहीं भागवत वाला मन। कन्हैया जनम, शिव विवाह, हे नी, रुक्मणी विवाह, ठिकान हो गे खतम सुदामा चरित्र करके। वो ओतकी चिलक गरत अब्बड़ के भागवत हे, त ओमे अउ कहीं कथा नहीं होही गा। त नहीं, वो रटे रुटाए कथा। पहिली दिन गोकरन, सुखदेव जनम, हे नी? हाँ, तहन शुरू हो गे ते भक्त प्रहलाद डहर। अउ रुक्मणी विवाह सुदामा चरित्र नी छूटे, काबर? ओमे एको कन आथे। अउ दूसरा के बिहाव नी होही ओमे। 16,108 झन पटरानी हे, त दूसरा रानी के बिहाव कर दे, रुक्मणी के काबर करत? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे ददा, हे नी? त भागवत में अब्बड़ प्रसंग हे, भागवत के प्रसंग। हाँ, अभी भागवत होही हमर, हाँ, जनवरी में 25 में, अभी महाराष्ट्र भागवत बोल के आए, राम जन्म के उपलक्ष्य में स्थापना के, 22 जनवरी के मोर भागवत चलत रहिस महाराष्ट्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की। खेड़ेपार गांव, हाँ, अब घर लोधी बस्ती हो, हाँ, अभी ये चिचोला करा अउ लोधी बस्ती में समाज के मन अउ करवाही, अभी भागवत नरियर ले डारे हैं। हाँ, 2025 में होही। अभी 22 जनवरी में भागवत बोल के आए हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन रामलला के स्थापना होइस अयोध्या में, जे दिन राम जन्म, कृष्ण जन्म के कथा वहाँ बोले हन। अब इतिहास बन गे, कम से कम वहाँ राम के स्थापना होइस, तिहाँ हमन राम कथा, भागवत कथा चलत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंटिन्यू बंधे हुए हे, अगस्त तक तो बुक हन, हे नी? ओकर बाद जनवरी से भागवत कथा, शिव पुराण, राम कथा, बने हुए हे। जनवरी, फरवरी, मार्च तक अभी बुक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया होथे, वो पुरुष के गर्भ से निकल के ओकरे नाम मानधाता, ओकरे बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख कर, त पुरुष के गर्भ से जन्म लिस नी, हैं, तो भगवान के लीला हे, ओमे संदेह थोरे करबे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ गर्भवती हो गे, अउ जइसे पानी पीस हे, जइसे कदम बढ़ाइस, एक कदम में गर्भ बढ़ाथे, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे होथे दई कहाथे। वो दशरथ तो कहाथे, लेकिन वो हा नारी बन गे। 10 कदम में कन्या प्रकट हो गे ददा।